उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। भाजपा के सदस्यता अभियान बर आज से शुरू होइस कार्यशाला। प्रदेश प्रभारी नितिन नबीन ह पार्टी कार्यालय के बैठक म पदाधिकारी मन संग करिन चर्चा। भारतीय जनता पार्टी के सदस्य अभियान आगामी नगरीय निकाय और पंचायत चुनाव ल देखत एक गांव फिर तेज गति से शुरू करे के फैसला करे गे हे। इस संबंध में आज पार्टी के प्रदेश प्रभारी नितिन नबीन और राष्ट्रीय स्तर के दूसर पदाधिकारी मन के संगे संग क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल, प्रदेश संगठन महामंत्री पवन साय की मौजूदगी में संपन्न होइस हे। ये मौका म नितिन नबीन के कहना रहिस हे कि पार्टी हमेशा हर साल चुनाव रहे या न रहे, सदस्य अभियान चलावत रहिथे। एकर एकमात्र उद्देश्य हे कि पार्टी के विस्तार लगातार शहरी क्षेत्र के संगे संग ग्रामीण क्षेत्र में भी होना जरूरी हे। उनकर कहना रहिस हे कि आगामी नगरीय निकाय और पंचायत चुनाव ल देखत सदस्य अभियान में विशेष रूप से प्रयास करे के जरूरत हे। एकर बर आज एक कार्यशाला के आयोजन करे गिस। एमा पार्टी के राष्ट्रीय महासचिव अरुण सिंह के संगे संग प्रदेश भाजपा प्रभारी नितिन नबीन, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव, क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल और सदस्य अभियान के प्रदेश प्रभारी अनुराग सिंह देव विशेष रूप से मौजूद रहिन हे। बताया गया कि अभी तक के भाजपा के सदस्य की संख्या 2014 से 19 के बीच में 31,45,000 रहिस हे, जेला बढ़ के करीब 50 लाख करे के लक्ष्य रखे गे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह किहिन कि बस्तर म नगरनार स्टील प्लांट ल बेचे के भाजपा सरकार के हर कोशिश के कांग्रेस डहार ले करे जाही विरोध। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के आरोप हे कि राज्य के भाजपा सरकार ह बस्तर म नगरनार स्टील प्लांट ल बेचे के तैयारी करत हे। उनकर कहना रहिस हे कि जब प्रदेश में कांग्रेस के सरकार रहिस हे, तो भूपेश बघेल मुख्यमंत्री रहते हुए केंद्र सरकार से ये बारे में आग्रह कर चुके रहिन। 2021 में ही ये बात प्रस्ताव नीति आयोग के बैठक में दे गे रहिस हे। यदि केंद्र सरकार ह राष्ट्रीय खनिज विकास निगम डहार ले नगरनार के स्टील प्लांट के संचालन करे में असफल साबित होवत हे, तो ये प्लांट ल राज्य सरकार ह खरीदे बर तैयार हे। एकर बाद भी केंद्र सरकार डहार ले राज्य के कांग्रेस सरकार के प्रस्ताव ऊपर विचार नहीं करे गिस। अब एक घाव फेर केंद्रीय कोयला और इस्पात मंत्रालय डहार ले नगरनार स्टील प्लांट ला विनिवेश करे के तैयारी करे जात हे, लेकिन कांग्रेस डहार ले एकर हर तरह से विरोध करे जाही। केंद्र सरकार ने ये प्रक्रिया शुरुआत कर दी है कि छत्तीसगढ़ के नगरनार स्टील प्लांट, बस्तर के नगरनार स्टील प्लांट को निजीकरण करना है। इसलिए फिर से बस्तर की जनता डरी हुई है, सहमी हुई है, यहाँ के बेरोजगार चिंतित है। इसलिए हम कह रहे कि प्रधानमंत्री जी, आपने विधानसभा चुनाव को देखते हुए बस्तर की जनता को झूठ बोलने का काम किया, ताकि हम छत्तीसगढ़ में झूठ बोलकर सरकार बना सके। अमित शाह जी, आपने आए, बस्तर में सभा ली और बस्तर की जनता को झूठ बोला कि बस्तर में निजीकरण नहीं होगा एनएमडीसी प्लांट का। लेकिन आज छत्तीसगढ़ में सरकार बना, केंद्र में सरकार बना और उसके बाद आप निजीकरण की प्रक्रिया फिर से शुरुआत कर दे। इसलिए मैं पूछना चाहता हूं कि कांग्रेस इस मुद्दे को लेकर लगातार विरोध करते रही, आगे भी करेगी। और आने वाला समय में इस निजीकरण के विरोध में फिर से कांग्रेस पार्टी नगरनार से लेकर फिर पैदल यात्रा शुरू करेगी। और साथ ही मैं पूछना चाहता हूं भारतीय जनता पार्टी के नेता और सरकार से, क्या बस्तर में, बस्तर का एनएमडीसी प्लांट, नगरनार का एनएमडीसी प्लांट निजीकरण होना चाहिए कि नहीं होना चाहिए? स्थिति स्पष्ट करे, राज्य सरकार स्थिति स्पष्ट करे कि उनका मंशा क्या है बस्तर के हित को लेकर, नगरनार प्लांट की निजीकरण को लेकर सरकार को स्पष्ट करना चाहिए। लेकिन चाहे राज्य सरकार चाहे या ना चाहे, लेकिन बस्तर की जनता एनएमडीसी प्लांट को निजीकरण नहीं होने देगी। इसके लिए कांग्रेस पार्टी हर लड़ाई लड़ने को तैयार रहेगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निवास कार्यालय म दिव्यांग बालिका मन से राखी बंधवाइन। ओकर मन के साहस बर विशेष रूप से करिन सराहना। राखी तिहार के मौका म प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय भी अलग-अलग वर्ग के लइका मन से अपन हाथ में राखी बंधवाइन और उनकर खुशहाल जीवन के कामना करिन। ये मौका म धमतरी से मुख्यमंत्री निवास म पहुंचे दिव्यांग बालक बालिका मन घलो मुख्यमंत्री के हाथ में राखी बांधिन और उनकर आशीर्वाद प्राप्त करिन। ये मौका में जैसे एक भाई अपन बहन मन के रक्षा करथे, वैसने मुख्यमंत्री घलो प्रदेश के बहिनी मन ला रक्षा करे के वचन दिन। धमतरी की दिव्यांग बालिका वर्षा ध्रुव ह पैर से ही राखी बांधिन, काबर कि ओकर हाथ से ये काम संभव नहीं रहिस हे। पैर से ही मुख्यमंत्री के माथा में टीका लगा के पैर से ही उनला मिठाई के टुकड़ा भी खवाइन। ये मौका म मुख्यमंत्री ह थोड़े भावुक होवत किहिन कि वर्षा की इच्छा और जिए के जोन संघर्ष करे के क्षमता हे, वो कोई भी दूसर आदमी ला प्रेरित कर सकत हे। एखर सेती उनखर राखी के उनखर जीवन में विशेष महत्व हे। मुख्यमंत्री श्री साय ह वर्षा ला उपहार स्वरूप मिठाई भेंट करिन और उनखर उज्जवल भविष्य के कामना करिन। अइसने अलग-अलग सामाजिक संगठन के प्रतिनिधि मन घलो कल मुख्यमंत्री निवास में जाके उनखर से मुलाकात करिन और उनला राखी बांध के उनखर जीवन में दीर्घायु जीवन के कामना करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री ह प्रदेश म दू नवा रेल लाइन के मंजूरी मिले के सेती केंद्र सरकार अउ प्रधानमंत्री ला दिन धन्यवाद। किहिन कि एखर से राज्य म खनिज के परिवहन अउ यात्री सुविधा के होही विस्तार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ में दो नवा रेल लाइन परियोजना ला अंतिम सर्वेक्षण के बाद डीपीआर के निर्माण के मंजूरी मिले के सेती प्रधानमंत्री के प्रति आभार व्यक्त करिन हे। मुख्यमंत्री के कहना हे कि ये दोनों रेल लाइन के शुरू होए से यहाँ रेल के ढांचा और व्यापारिक समेत माल परिवहन के सुविधा के विस्तार होही। यहाँ ये बताना जरूरी हे कि रेल मंत्रालय डहार ले छत्तीसगढ़ म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के अंतर्गत 16 करोड़ 75 लाख रुपए की लागत से 670 किलोमीटर लंबा दो नवा रेल लाइन परियोजना के डीपीआर और अंतिम सर्वे के मंजूरी दे दे गे हे। इस संबंध में मुख्यमंत्री ह किहिन कि दो नवा रेल लाइन के परियोजना से गढ़चिरौली से बीजापुर होवत बचेली तक के करीब 490 किलोमीटर के रेल लाइन के निर्माण होही, जेखर से यात्रा और माल ढुलाई के सेवा में विस्तार होही। संगे संग रेल मंत्रालय ह 12 करोड़ 25 लाख रुपए के स्वीकृति अलग से करे हे। एखर से बस्तर के सुदूर अंचल में शिक्षा, रोजगार, स्वास्थ्य और स्थानीय उत्पाद के बिक्री जैसे सेवा ला विस्तार मिलही। ये सब कार्य समूचा क्षेत्र में बस्तर क्षेत्र विकास प्राधिकरण के अंतर्गत निर्माण करे जाही। वहीं कोरबा से अंबिकापुर के बीच 180 किलोमीटर नवा रेल लाइन के निर्माण ला भी मंजूरी दे गे हे। एखर बर मंत्रालय ह सर्वेक्षण बर 4.5 करोड़ रुपए पहिली ही मंजूरी दे चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला ओखर निवास कार्यालय म प्रजापिता ब्रह्म कुमारी संस्थान के बहिनी मन बांधिन राखी। मुख्यमंत्री ह बहिनी मन ला दिन धन्यवाद अउ ओखर संस्था के कामकाज के करिन तारीफ। मुख्यमंत्री से रक्षाबंधन के पावन मौका म उनकर निवास कार्यालय में प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय रायपुर के संचालिका ब्रह्मा कुमारी सविता बहन और ब्रह्मा कुमारी रश्मि बहन मन मुलाकात करके मुख्यमंत्री ला राखी बांधिन और उनकर स्वस्थ, सुदीर्घ और खुशहाल जीवन के मंगल कामना करिन। ये मौका म मुख्यमंत्री श्री साय घलो स्नेह और सम्मान प्रकट करे के संग ब्रह्मा कुमारी दीदी मन के प्रति आभार जताइन और किहिन कि उनकर संस्थान लगातार लोगन मन ला आध्यात्मिक जागरण के क्षेत्र में प्रेरित करत हे। एखर से प्रदेश में भाईचारा, सुख समृद्धि और शांति सौहार्द के वातावरण बनाए में निश्चित रूप से मदद होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह कवर्धा जिला के सरोदा म जल संयंत्र के करिन अवलोकन। सनातन हिंदू संस्था के शिव पूजा कार्यक्रम म होइन शामिल। उप मुख्यमंत्री और गृह मंत्री विजय शर्मा ह कबीरधाम जिला के प्रवास के दौरान सरोधा जल शुद्धिकरण संयंत्र के निरीक्षण करिन। ए मौका में उप मुख्यमंत्री ह किहिन के संयंत्र के कार्यप्रणाली, जल शुद्धिकरण के तकनीक और स्थानीय लोगन मन ला मिलने वाला लाभ के बारे में भी विस्तार से अधिकारी मन ला, स्थानीय लोगन मन ला जानकारी देना चाहिए। श्री शर्मा ह किहिन के अधिकारी मन ला संयंत्र के क्षमता और ओकर भविष्य के प्रभाव के बारे में भी लोगन मन ला बताना चाहिए। संगे संग कैसे यहाँ पानी उपलब्ध होवत हे, पानी में का समस्या हे, भविष्य में एखर विस्तार के कैसे जरूरत पड़ही, एखर बारे में भी उप मुख्यमंत्री ह अधिकारी मन से चर्चा करिन। अपन यात्रा के दौरान जिला के बड़ौदा खुर्द गांव में जोगी गुफा के दौरा में वहां मां अन्नपूर्णा देवी के मंदिर में पूजा अर्चना करिन और प्रदेश के विकास के और सुख समृद्धि के कामना करिन। ये मौका म ग्रामीण मन ला उप मुख्यमंत्री ह आश्वासन दिन कि सरकार उनखर विकास बर हर तरह से लगातार प्रयास करत हे। ग्राम पौड़ी में भी उप मुख्यमंत्री ह स्थानीय लोगन मन से मुलाकात करके ओमन के समस्या और मांग के बारे में जानकारी लीन। यात्रा के दौरान बोड़ला नगर पंचायत क्षेत्र में हिंदू संगम समिति डहार ले आयोजित रामनाथ संकीर्तन शिव अभिषेक कार्यक्रम में भी उप मुख्यमंत्री ह भाग लीन। ये मौका में श्रद्धालु मन संग उप मुख्यमंत्री ह भगवान शिव के अभिषेक करिन और संकीर्तन में भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। हत्या अउ दुष्कर्म के अलग-अलग मामला म पुलिस ह दू आरोपी मन ल करिस गिरफ्तार। दंतेवाड़ा जिला के एसपी गौरव राय ह दिन जानकारी। दंतेवाड़ा जिला में हत्या और दुष्कर्म के अलग-अलग मामला में पुलिस ह तत्काल कार्रवाई करते हुए दो आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। इस संबंध में पुलिस अधीक्षक गौरव राय ह बताइन कि मामला की गंभीरता ल देखत तुरंत जांच के आदेश दे गे रिहिस हे और गहराई से जांच पड़ताल करे के बाद फरार आरोपी मयंक उपाध्याय गीदम थाना क्षेत्र के निवासी हे, ओला गिरफ्तार करे गिस हे। हिरासत में लेके पूछताछ करे के बाद आरोपी ह अपन पत्नी से अवैध संबंध के वजह से हत्या करे के बात ला स्वीकार कर दे हवय। दूसर मामला में आरोपी गणेश्वर यादव कारगी थाना क्षेत्र गीदम के अंतर्गत रहने वाला रहिस हे, वो भी फरार रहिस हे, जेला की हिरासत में लेकर के पूछताछ करे गे हे। ओह दुराचार के आरोप में स्वीकार कर दे हवय। ये दोनों आरोपी मन ला आज अदालत में पेश करे गिस, जहां से रिमांड में जेल भेजे के कार्रवाई करे गिस हे। 14 अगस्त की रात के दरमियान एक हत्या का मामला आया था और उसमें जो पति पत्नी का आपसी विवाद हुआ, जिसको तैश में आकर, गुस्से में आकर पति ने पत्नी की हत्या कर दी और जो रूम था उसको लॉक कर दिया। कटियारास का मामला था। और 2 दिन के बाद 17 अगस्त को एसपी कमल फौजी के ऐसा ऐसा केस है, जिस पर तुरंत कोतवाली में एफआईआर पंजीबद्ध किया गया। हत्या का संदर्भ 24, 120 बीएनएस की धारा में अपराध पंजीबद्ध किया गया है और स्पेशल टीम बनाई गई, एसडीओपी राहुल उइके और साइबर सुरक्षा अधिकारी एहतशाम के नेतृत्व में, गंभीरता की गंभीरता को देखते हुए टीम ने, जो स्पेशल टीम थी, उन्होंने त्वरित इसमें एक्शन लिया, कार्रवाई किया और 20 अगस्त को आज जो आरोपी है, इनके जो हस्बैंड है, वायरिंग बॉयज हैं, इनको गरियाबंद में जब उनको पता चला तो वहाँ जाकर हिरासत में लिया गया और आज रिमांड में पेश किया गया। इनमें पूछताछ में पता चला कि आपसी वाद विवाद को लेकर उन्होंने इनकी हत्या की थी और इन्होंने अपना जुर्म स्वीकार किया, जिसके ऊपर इनको गिरफ्तार कर न्यायिक रिमांड में पेश किया गया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा जिला म सीआरपीएफ के जवान मन ला स्थानीय महिला मन राखी बांध के तिहार के खुशी बांटिन। जवान मन किहिन कि अपन घर से दूर रहे के सेती इहां राखी मनाए के उंखर दिन यादगार बन गे। राखी तिहार के मौका म दंतेवाड़ा जिला के अलग-अलग कैंप में भी कल रक्षाबंधन पर्व के आयोजन करे गे रिहिस हे। ये मौका में स्थानीय महिला समूह के सदस्य के संगे संग महतारी वंदन योजना के लाभार्थी मन सीआरपीएफ और डीआरजी के जवान मन ला राखी बांध के उनखर स्नेह और आशीर्वाद के कामना करिन। संगे संग जवान मन अपन बहिनी मन के सुरक्षा के वचन ओमन ला दीन। बिहिनिया से ही महतारी वंदन योजना के हितग्राही महिला मन सीआरपीएफ कैंप के कारली, बड़े गुड़ेरा, बासनपुर कैंप म जाके उहां जवान मन ला राखी बांधिन और मिठाई खवा के ओमन के आशीर्वाद और स्नेह के कामना करिन हे। ए मौका में जवान अश्विनी परमार के कहना रहिस हे कि हमन मन इहां कतको महीना और साल साल भर कैंप में अपन घर परिवार से दूर रहिथन। ऐसे में हमन ला तीज तिहार के महत्व कतको घाव नहीं पता चले। ऐसे मौका में बस्तर के स्थानीय महिला मन आकर के हमन ला राखी तिहार मनाए के जौन खुशी दीन हे, वो ह एकदम यादगार अनुभव हे। ये मौका में कारली बटालियन के विवेक कुमार, अतिरिक्त पुलिस अधीक्षक दंतेवाड़ा, सहायक कमांडेंट 111वीं बटालियन आर.के. मिश्रा और महिला बाल विकास अधिकारी ऋषित टंडन समेत स्थानीय अधिकारी कर्मचारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोंडागांव जिला के मर्दापाल गांव म सुरक्षा बल के जवान मन ल महतारी वंदन योजना के लाभार्थी महिला मन बांधिन राखी। जवान मन घलो उंखर रक्षा के दिन वचन। कोंडागांव जिला के मर्दापाल क्षेत्र के अंतर्गत राणापाल गांव में 41वीं आईटीबीपी भारतीय तिब्बत सीमा पुलिस के बटालियन के कैंप में रक्षाबंधन के पर्व धूमधाम से मनाए गिस। माओवाद से प्रभावित ये क्षेत्र में तैनात जवान मन ला स्थानीय महिला मन उनकर हाथ में राखी बांध के स्नेह और सम्मान प्रकट करिन। ये मौका में जवान भाई मन अपन बहिनी मन के रक्षा के वचन घलो दिन। भाई बहिनी के प्रेम के प्रतीक ये तिहार हा कल कोंडागांव बर यादगार रहिस हे और अपनापन के नवा संदेश भी लेके आइस हे। ये कार्यक्रम म महिला मन महतारी वंदन योजना के लाभार्थी महिला सदस्य मन से भी बातचीत करिन। ओहू मन ला ये कार्यक्रम में शामिल होए बर विशेष रूप से बुलाए गे रहिस हे। संगे संग कार्यक्रम के दौरान महतारी वंदन योजना के जानकारी भी दे गिस हे। इस संबंध में महिला मन मुख्यमंत्री विष्णुदेव साय के प्रति आभार व्यक्त करिन कि उनकर पहल से जौन योजना आज चलत हे, ओकर से मध्यम और निम्न मध्यम वर्ग के महिला मन ला हर महीना 1000 रुपए अपन जरूरत के खर्च बर जौन मिलत हे, वो एक बहुत बड़े सहायता के रूप में साबित होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश भर के संगे संग खरोरा म घलो राखी तिहार म बहिनी मन अपन भाई मन ला बांधिन रक्षा सूत्र, दीर्घायु जीवन के दिन शुभकामना। भाई मन बहिनी मन ला ओकर रक्षा के दिन वचन। कल राखी के तिहार पूरा प्रदेश में धूमधाम से मनाए गिस। अइसने अलग-अलग शहर या गांव के जैसन खरोरा में भी कल राखी के तिहार बिहनिया से ही लेकर के देर शाम रात तक के पूरा उत्साह के साथ में मनाए गिस। भद्रा खत्म होए के बाद बहन मन भाई मन के कलाई म राखी बांधिन और भाई मन अपन बहन मन ला उपहार दे के संग उनकर जीवन में रक्षा के वचन दिन। बहन मन सुबह से ही तैयार होके भाई मन के इंतजार करत रहिन हे। जैसे ही भाई मन घर में पहुंचिन तो बहन मन थाली में तिलक, फूल, दूबी, राखी, दिया से सजा करके उनकर स्वागत करिन। भाई मन ला राखी बांधे के बाद मिठाई खवा के उनकर मुंह मीठा करिन और दीर्घायु के कामना करिन। अइसने तिहार खरोरा के असन प्रदेश के अलग-अलग इलाका में भी मनाए जाए के समाचार मिले हे। ये मौका म प्रदेश के राजनेता, अधिकारी, व्यापारी समेत अलग-अलग वर्ग के लोगन मन भी अपन-अपन घर परिवार के साथ में राखी के तिहार ला धूमधाम से मनाइन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रहिस आज के सोर संदेश। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue court का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।